कैफ यकूनु लिलमुश्रिकीन अहदुन इंदल्लाहि व इंद रसूलिही इल्लल्लज़ीन आहदतुम इंदल मस्जिदिल हराम फमस्तकामू लकुम फस्तकीमू लहुम इन्नल्लाह युहिब्बुल मुत्तकीन। कैफ वइन यज़हरू अलैकुम ला यरक़ुबू फ़ीकुम इल्ला वला ज़िम्मह युर्दूनकुम बिअफ़वाहिहिम वतअबा क़ुलूबुहुम वअक्सरुहुम फ़ासिक़ून। इश्तरौ बिआयातिल्लाहि समनन क़लीलन फ़सद्दू अन सबीलिहि इन्नहुम साअ मा कानू यअमलून। ला यरक़ुबून फ़ी मुअ्मिनिन इल्ला वला ज़िम्मह वउलाइक हुमुल मुअ्तदून। फ़इन ताबू वअक़ामुस्सलात वआतवुज़्ज़कात फ़इख़्वानुकुम फ़िद्दीन वनुफ़स्सिलुल आयाति लिक़ौमिन यअलमून। वइन नकथू अयमानहुम मिन बअदि अहदिहिम वطعنू फी दीनिकुम फक़ातिलू अइम्मतल कुफ्र इन्नहुम ला अयमान लहुम लअल्लहुम यंतहून। अला तुक़ातिलून क़ौमन नकथू अयमानहुम वहम्मू बिइख़राजिर रसूल वहुम बदऊकुम अव्वल मर्रह अतख़शौनहुम फ़ल्लाहु अहक़्क़ु अन तख़शौहु इन कुन्तुम मुअ्मिनीन। क़ातिलूहुम युअज़्ज़िबहुमुल्लाहु बिअयदीकुम वयुख़ज़िहिम वयंसुरकुम अलैहिम वयश्फ़ि सुदूर क़ौमिन मुअ्मिनीन वयुज़हिब ग़ैज़ क़ुलूबिहिम वयतूबुल्लाहु अला मन यशाअ वल्लाहु अलीमुन हकीम। अम हसिबतुम अन तुत्रकू वलम्मा यअलमिल्लाहु अल्लज़ीन जाहदू मिनकुम वलम यत्तखिज़ू मिन दूनिल्लाहि वला रसूलिहि वलल मुअ्मिनीन वलीजह वल्लाहु खबीरुम बिमा तअमलून। भला मुशरिकों के लिए जिन्होंने अहद तोड़ डाला, अल्लाह और उसके रसूल के नजदीक अहद कैसे कायम रह सकता है? हाँ, जिन लोगों के साथ तुमने मस्जिद हराम यानी खाना काबा के नजदीक अहद किया है, अगर वो अपने अहद पर कायम रहें तो तुम भी अपने कौल करार पर कायम रहो। बेशक अल्लाह परहेजगारों को दोस्त रखता है। भला उनसे अहद क्यों कर पूरा किया जाए जब उनका यह हाल है कि अगर तुम पर गलबा पा लें तो न कराबत का लिहाज करें न अहद का। ये मुंह से तो तुम्हें खुश कर देती हैं, लेकिन इनके दिल इन बातों को कबूल नहीं करते और इनमें अक्सर नाफरमान हैं। ये अल्लाह की आयतों के एवज थोड़ा सा फायदा हासिल करते और लोगों को अल्लाह के रास्ते से रोकते हैं। कुछ शक नहीं कि जो काम ये करते हैं बुरे हैं। ये लोग किसी मोमिन के हक में न तो रिश्तेदारी का पास करते हैं न अहद का,
اور یہ حد سے تجاوز کرنے والے ہیں۔ اب اگر یہ توبہ کر لیں اور نماز پڑھنے اور زکات دینے لگیں تو دین میں تمہارے بھائی ہیں، اور سمجھنے والے لوگوں کے لیے ہم اپنی آیتیں کھول کھول کر بیان کرتے ہیں۔ اور اگر عہد کرنے کے بعد اپنی قسموں کو توڑ ڈالیں اور تمہارے دین میں تانا زنی کرنے لگے تو ان کفر کے پیشواؤں سے جنگ کرو، ان کی قسموں کا کچھ اعتبار نہیں ہے، عجب نہیں کہ اپنی حرکات سے باز آ جائیں۔ بھلا تم ایسے لوگوں سے کیوں نہ لڑو جنہوں نے اپنی قسموں کو توڑ ڈالا اور پیغمبر کو وطن سے نکالنے کا ارادہ کر لیا، اور انہوں نے تم سے عہد شکنی کی ابتدا کی۔ کیا تم ایسے لوگوں سے ڈرتے ہو؟ سو ڈرنے کے لائق تو اللہ ہے اگر تم ایمان والے ہو۔ ان سے خوب لڑو، اللہ ان کو تمہارے ہاتھوں سے عذاب میں ڈالے گا اور انہیں رسوا کرے گا، اور تم کو ان پر غلبہ دے گا، اور مومن لوگوں کے سینوں کو شفا بخشے گا، اور ان کے دلوں سے غصہ دور کرے گا، اور اللہ جس پر چاہے گا توجہ فرمائے گا، اور اللہ سب کچھ جانتا ہے، حکمت والا ہے۔ کیا تم لوگ یہ خیال کرتے ہو کہ بے آزمائش چھوڑ دیے جاؤ گے؟ اور ابھی تو اللہ نے تم میں سے ایسے لوگوں کو پرکھا ہی نہیں جنہوں نے جہاد کیا، اور اللہ اور اس کے رسول اور مومنوں کے سوا کسی کو دلی دوست نہیں بنایا، اور اللہ تمہارے سب کاموں سے واقف ہے۔